नमस्कार दर्शक बंधु आउ एक सुंदर भिडियो को आपण मानक स्वागत। भिडियोटी आरंभ करने पूर्व आपण मानक गोटे मात्र अनुरोध भिडियोटी को शेष पर्यंत देखा आउ शेष आपण मत निश्चय रखिए। जदि कथा छल सामान्य मध्य त्रुटि रही जाए दयाकोरी क्षमा करदे आज्ञा। मनीषर दैनंदिन जीवन भितर ता सहित घटना आ अघटना मान घटी जाए। किए खुशी हुई ईश्वर को धन्यवाद दिए तो आउ किए गाड़ी दिए भारी मन दुख करे। हेले शेष गोटे मात्र कथा कहुए ईश्वर कुआडे जहाँ करती प्राणीर मंगल पाई। आसतु यही संपर्क में छोट कहानीटी आपण पाखे रखी। जड़े राजा थिले तांकर भारी शौक थिला कि अन्य राज्य को परिभ्रमण में जावाई आउ निज हाथ में शिकार करने। राज्य तो चलाती हेले तारी भितर किछि समय बाहर करी मंत्री आउ तांको सह किछि सेना सैन्य को नहीं जंगल भीतर को जाती शिकार करने। आउ तांको पाखरे थिबा मंत्री को निजर पुओ परिका देखती। केबे हेले भी तांको अणदेखा करती नहीं। सबु काम रे से मंत्री ही लोड़ा। दिने राजा कौन से काम करुथांती सामान्य अन्यमनस्कता हेतु हाथर बाम आंगुठी कटिगला आ भारी जोर रे रक्त मध्य बाहरला। यही समय भितर मंत्री जनक भारी मन दुख कले हेले संगे संगे कही पकेले ईश्वर जहाँ करती प्राणीर मंगल पाई। हेले यही कथाटा राजा देहरे गलानी। से विरक्त हेले रागी जाई कहले कि हो ये केमितिया कथा मोर हाथ कटि जाइछि भारी जोर रे रक्त मध्य बाहरुछि आ तमे कहूछ ईश्वर जहाँ करती प्राणीर मंगल पाई। ये केमितिका कथा। मंत्री जनक पुणी दृढ़तार सहित कहले हाँ आज्ञा ईश्वर जहाँ करती प्राणीर मंगल पाई आपण सहित जहाँ होइछि मध्य भल होइछि। एही कथारे राजा आहरी जोर रागी कले। अन्य सेना मानंकु संगे संगे निर्देश देले कि मंत्री को बंदी करने से पागल हो जाइछन्ति। से मो विरुद्ध रे षड़यंत्र करुछन्ति। से मोर भल चाहूना से मोर अमंगल चिंता करुछन्ति। तुरंत तांको बंदीशाला बंद करा जाओ। एतिकी कहवा मात्रे संगे संगे सेना माने आसी मंत्री को धरले आउ तांको नहीं एक बंदीशाला बंदी कर रखिदेले। आउ तापरे राजांको हाथ रे औषध लगाई देले राजवैद्य आउ कहले मध्य मणिमा सामान्य कटि जाइछि टिके व्यस्त हबार किछि नाही मो औषध लगाई देइछि खूब शीघ्र भल हो। राजा वैद्य कथा शुणी भारी खुशी हो गले आउ तांकर से खंडिया प्रति सामान्य दृष्टि टिके हटिगला। से एथर बाहरिले सैन्य समत धरी अन्य एक राज्य को परिभ्रमण जीवा बाटरे जंगलटीए पड़िला। राजांकर खुशी एथर कहले न सरे कहीं ना तांकर भारी शौक थिला निज हाथ में शिकार करने पाई। से समस्त को आदेश देले कि आज ये शिकार करा तापर जो कथा। किंतु राजा जेबे भी शिकार को जाती सांगरे केवल मंत्री ही जाइथांती तांकर सुविधा असुविधा कथा बुझिबा। आउ सब सैन्य सामंत माने अन्य दिग को जाती। से दिन से ही घटिला। राजा काहार को भी निज सांगरे नेलेनी निजे अन्य एक दिग को शिकार पाई चली गले। राजा किंतु से दिन गोटे भी शिकार पाइलेनी। के जानी प्रभुंकर कौन जे इच्छा। किंतु राजा से जंगल भितर दौड़ा दौड़ी करी भारी थकी जाइथिले। तांको भारी शोष लागिला। से जाई पहुँचिले एक पोखरी पाखरे किछि पानी पीवा पाई। हेले ए कौन तांको पूर्वरु सेठी किछि हत्याकारी माने पहुँच छाड़िथिले। से माने योजनाबद्ध कि काहाको गोटे तो धरिकी नबा आज राति रे तांकर कुआडे सुड़ी दिया जिवो। से संगे संगे राजा को पाईगले आउ एकाकी राजा को देखी धरिनेले मध्य राजा तांकर किछि भी करि पारलेनी। से निरुपाय तांको पाखरे केही भी नाहांती। एपटे मंत्री जनक बंदीशाला रही प्रभु को प्रार्थना करुथांती कि ठाकुरे मणिमा आज मते सांगरे नहीं नाहांती कौन टिके मु कहिदेली जे रागिगले मो ऊपर तांको तुमे सहाय थाओ तांकर जेमिति किछि भी असुविधा न हो।
ଏପଟେ ରାଜା ଜଣକ ଭୟରେ ଥରିବାକୁ ଲାଗିଲେଣି। କରିବେ ବା କ'ଣ? ଉପାୟ ଶୂନ୍ୟ। ସେ ସ୍ଥିର କରିସାରିଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ଆଜି ବଳି ଦେବା ପାଇଁ। ଆଉ ରାଜା ମଧ୍ୟ ସବୁ ଆଶା ଭରସା ତୁଟେଇ ବସିଛନ୍ତି। ସେ ଜାଣି ସାରିଛନ୍ତି ଆଜି ହେଉଛି ତାଙ୍କର ଶେଷ ରାତି। ରାତି ଯେତେବେଳେ ଅଧିକା ହେଇଛି ତାଙ୍କ ସର୍ଦ୍ଦାର ଆସି ପହଞ୍ଚିଲେ। ହଠାତ୍ ସର୍ଦ୍ଦାର ଜଣକ କହି ପକାଇଲେ, ଆଗ ଲୋକଟାର ଅଙ୍ଗ ପରଖି ନିଅ, ତାପରେ ତାକୁ ଶୁଳିଦେବା। ଏଇ କଥା କହିବା ମାତ୍ରେ ତାଙ୍କର ଯେଉଁ ସେବକମାନେ ଥିଲେ ସମସ୍ତେ ଆସି ପହଞ୍ଚିଲେ ରାଜାଙ୍କ ପାଖରେ। ଆଉ ରାଜାଙ୍କର ପାଦଠାରୁ ମୁଣ୍ଡ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପରୀକ୍ଷା କଲେ। କିନ୍ତୁ ସେ ଦେଖିବାକୁ ପାଇଲେ ରାଜାଙ୍କର ବାମ ଆଙ୍ଗୁଠିଟି କଟିଯାଇଛି, ଯାହାକି ବଳିଦେବା ଉପଯୋଗୀ ନୁହଁ। ସେ ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ସର୍ଦ୍ଦାର ଜଣକୁ କହିଲେ, ଆଉ ସର୍ଦ୍ଦାର ଜଣକ ରାଜାଙ୍କୁ ଛାଡ଼ିଦେଲେ। ରାଜା ସେଇଠି ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ହାତ ଯୋଡ଼ି ଦେଇ ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ଡାକି କହିଲେ, ଠାକୁରେ, ତୁମେ ଯାହା ବି କରିଛ ମୋ ମଙ୍ଗଳ ପାଇଁ। ଆଜି ସକାଳେ ଯଦି ମୋ ହାତ ଟିକେ ନ କଟିଥାନ୍ତା, ଆଜି ମୋର ମୁଣ୍ଡ କଟି ଯାଇଥାନ୍ତା। ଆଉ ମୋର ମନ୍ତ୍ରୀ ଠିକ୍ କହିଥିଲେ, ଈଶ୍ୱର ଯାହା କରନ୍ତି ପ୍ରାଣୀର ମଙ୍ଗଳ ପାଇଁ। ମୁଁ କିନ୍ତୁ ଭୁଲ ବୁଝିଥିଲି, ମୋତେ କ୍ଷମା କରିଦେବେ ଠାକୁରେ। ତାପରେ ରାଜା ଜଣକ ସେଠୁ ଦୌଡ଼ି ଦୌଡ଼ି ଚାଲି ଆସିଲେ। ଆଉ ବାଟରେ ନିଜ ସୈନ୍ୟ ସାମନ୍ତମାନଙ୍କୁ ପାଇଲେ। ସେମାନେ ମଧ୍ୟ ରାଜାଙ୍କୁ ଘୁରି ଘୁରି ଖୋଜୁଥିଲେ। ଆଉ ରାଜା ତାଙ୍କୁ ସବୁ କଥା କହି ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ନିଜ ରାଜ୍ୟକୁ ଫେରି ଆସିଲେ। ଆଉ ଯାଇ ପହଞ୍ଚିଲେ ସେଇ ବନ୍ଦୀଶାଳାରେ, ଯେଉଁଠିକି ମହାମନ୍ତ୍ରୀ ବନ୍ଦୀ ହୋଇକି ରହିଥିଲେ। ରାଜା କିନ୍ତୁ ଦେଖିବାକୁ ପାଇଲେ କି ବନ୍ଦୀଶାଳାରେ ମନ୍ତ୍ରୀ ଜଣକ ସ୍ଥିର ଆଉ ଶାନ୍ତ ଭାବରେ ବସିଛନ୍ତି, ଦୁଇ ହାତକୁ ଯୋଡ଼ି ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛନ୍ତି। ସେ ରାଜାଙ୍କୁ ଦେଖିବା ମାତ୍ରେ ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ କହି ପକାଇଲେ, ମଣିମା, ତୁମର କିଛି ଅସୁବିଧା ହେଇନି ତ? ରାଜା ଜଣକ ମନ୍ତ୍ରୀକୁ ଦେଖି କାନ୍ଦି ପକାଇଲେ। ଆଉ କହିଲେ, ଜାଣିଛ, ଆଜି ସକାଳେ ମୋର ଯେଉଁ ହାତ କଟି ଯାଇଥିଲା, କେବଳ ତାରି ପାଇଁ ମୁଁ ଆଜି ଜୀବନ ଫେରି ପାଇଛି। ମନ୍ତ୍ରୀଙ୍କୁ ସବୁ କଥା କହିଲେ। ମନ୍ତ୍ରୀ ଯେତେବେଳେ ଏସବୁ କଥା ଶୁଣିଲେ, ସେ ପୁଣି କହି ପକାଇଲେ, ଈଶ୍ୱର ଯାହା କରନ୍ତି ପ୍ରାଣୀର ମଙ୍ଗଳ ପାଇଁ। ରାଜା କିନ୍ତୁ ପୁଣି ପଚାରିଲେ, ଆଚ୍ଛା କହିଲ, ତୁମକୁ ମୁଁ ଏତେ ବଡ଼ ଦଣ୍ଡ ଦେଲି, ତୁମକୁ ବନ୍ଦୀ କରି ରଖିଦେଲି, ଏହା କ'ଣ ତୁମର ମଙ୍ଗଳ ହେଲା? ମନ୍ତ୍ରୀ ଜଣକ ପୁଣି କହିଲେ, ହଁ ମଣିମା, ତାହା ମଧ୍ୟ ମୋର ମଙ୍ଗଳ ହେଇଛି। ଆପଣ କହୁନାହାନ୍ତି, ଆପଣ ଯେତେବେଳେ ଶିକାରକୁ ଯାଆନ୍ତି, ଆପଣଙ୍କ ଭଲ ମନ୍ଦ ବୁଝିବା ପାଇଁ ଆପଣଙ୍କ ସାଥିରେ କେବଳ ମୁଁ ହିଁ ଯାଇଥାଏ। ଆଉ ଆଜି ଦେଖ, ଆପଣଙ୍କର ସିନା ହାତ କଟି ଯାଇଥିଲା ବୋଲି ଆପଣଙ୍କୁ ଛାଡ଼ିଦେଲେ ସେ। ଯଦି ଆପଣଙ୍କ ସାଥିରେ ମୋତେ ପାଇଥାନ୍ତେ, ମୋତେ ତ ନିଶ୍ଚୟ ଶୁଳି ଦେଇଥାନ୍ତେ, ଆଉ ମୋର ଜୀବନ ନେଇଯାଇଥାନ୍ତେ। ଆପଣ ଯଦି ମୋତେ ବନ୍ଦୀ ନ କରିଥାନ୍ତେ, ମୁଁ ମଧ୍ୟ ଆଜି ମରିଯାଇଥାନ୍ତି। ଆପଣ କହୁନାହାନ୍ତି, ଈଶ୍ୱର ଯାହା କରିଛନ୍ତି ପ୍ରାଣୀର ମଙ୍ଗଳ ପାଇଁ କି ନାହିଁ? ରାଜା ଏଥର ମନ୍ତ୍ରୀଙ୍କ କଥାରେ ଏକମତ ହୋଇ ହସି ଦେଇ କହିଲେ, ହଁ ମହାମନ୍ତ୍ରୀ, ତମେ ଠିକ୍ କହିଛ। ଈଶ୍ୱର ଯାହା କରନ୍ତି ପ୍ରାଣୀର ମଙ୍ଗଳ ପାଇଁ। ଆମ ଜୀବନରେ ଘଟୁଥିବା ପ୍ରତ୍ୟେକଟି ଘଟଣା ଆଉ ଦୁର୍ଘଟଣା ପଛରେ କୌଣସି ନା କୌଣସି କାରଣ ଥାଏ। ଈଶ୍ୱର ସଦାସର୍ବଦା ପ୍ରାଣୀର ଭଲ ହିଁ ଚାହିଁଥାନ୍ତି। ସେ କେବେ ବି ଚାହିଁନଥାନ୍ତି ତାଙ୍କର ସନ୍ତାନ ଅସୁବିଧାରେ ପଡ଼ୁ।